अरे यार का बताई हमारा पबिया खिसियाइल रे दूरे दूरे रखेले मोबाइल रे। अरे यार का बताई हमारा पबिया खिसियाइल रे दूरे दूरे रखेले मोबाइल रे। परसों आइल रहे मिले मार के उठल लिया के जोशु में हम अपना मलिया के काटी ले बानी गलिया के जोशु में ही अपना मलिया के काट ले बाटे गलिया के। अब का करी तो भावे लिखे दे का करी जब करतानी फोन ना उठावतिया रे कैसे ओके समझाई पागला बहतिया रे का कही जब करतानी फोन ना उठावतिया रे कैसे ओके समझाई पागला बहतिया रे। तू ही बताव कैसे ली ओकर हाल चलिया के जोशु में हम अपना मलिया के काटी ले बानी गलिया के जोशु में ही अपना मलिया के काट ले बाटे गलिया के। कर पगला भइल अकेलबा अब का करी तो करी माथा भइल फेलबा। अरे यार कुछ बता ओकरा बिना ओकर पगला भइल अकेलबा अब का करी तो करी माथा भइल फेलबा। रवि हसमुखी कैसे काटी अब छलिया के जोशु में हम अपना मलिया के काट ले बानी गलिया के जोशु में ही